कोरिया जिला के जनपद पंचायत सोनहत म एक अधिकारी के जांच रिपोर्ट पॉजिटिव आए हे। क्षेत्र म एखर बाद हड़कंप मच गे हे। पीड़ित अधिकारी के ट्रैवल हिस्ट्री रायपुर ले जुड़े हे। सोनहत ब्लॉक के वो अधिकारी रायपुर से लौटत ही जनपद कार्यालय आना जाना अउ अपन दायित्व के निर्वहन करना शुरू कर दिस। अब टेस्ट पॉजिटिव आए ले जनपद स्तर के अधिकारी कर्मचारी मन के बीच म डर के माहौल हे, काबर कि वो अधिकारी के रायपुर ले लौटे के बाद म 42 ग्राम पंचायत के सचिव, रोजगार सहायक के बैठक म शामिल होए ओहर रहिस हे, जेकर बाद दू अउ जनपद कार्यालय के कर्मचारी मन ला उखर रिपोर्ट जो हे वो पॉजिटिव आइस हे। हाल म अब प्रशासन हरकत म आए हे। संपर्क म आए व्यक्ति मन के जानकारी जुटाए के बाद होम क्वारंटाइन करे के तैयारी चलत हे। तहले क्षेत्र म मुनादी करा के जम्मो मन ला सतर्क करे जावत हे। उहें, स्थानीय बीजेपी के एक नेता प्रशासन के ऊपर गंभीर लापरवाही के आरोप लगावत हे। गंभीर परिस्थिति ला देखत हुए सोनहत जनपद कार्यालय सील कर दिए गए हे। पीड़ित अधिकारी के संपर्क म आए सबो कर्मचारी मन ला कोरोना टेस्ट के उंखर तैयारी चलत हे। हाँ, वो रायपुर गए थे जो है, और आकर के जो है बताया, मेरा इलाज करा लिया सर, लेकिन वो कोविड जो करवाए थे उसकी जानकारी उनके द्वारा नहीं दी गई थी। इस कारण से जो है जब ये मालूम कल चला है, उसके बाद पूरा प्रशासन हम लोग हरकत में आ गए। दो और निकले हैं, अभी लगातार हम लोग कोशिश कर रहे हैं, जितना ज़्यादा से ज़्यादा होगा उतना ज़्यादा ज़्यादा टेस्ट कराएंगे, ताकि इस प्रकार से अगर कोई भी आएगा तत्काल उसकी जो कार्रवाई होती है उसमें कार्रवाई अपन चाहते हैं कि तत्काल उसका सेंटर को, जो कोविड सेंटर हमारा बना हुआ है उसमें उसको रिपोर्ट आने के कारण बैठक रखा गया। उसमें निर्णय यह लिया गया कि आगामी कार्य दिवस जो ऑफिस के हैं उसमें सचिव लोग घर से ही काम कर सकेंगे, अपने आप को होम आइसोलेट करेंगे और जितना भी संभव हो सके मोबाइल से ही काम कर पाएंगे। फिर स्थिति स्पष्ट हो जाती है। अगर पहले जानकारी मिल जाता तो आज हम यहाँ पे नहीं होते, अपना अपना टेस्ट करा के पहले ही फुर्सत रहते और जानकारी होता तो आज ये इतना जो भय का माहौल बना है, ये स्थिति में हम जो कोरोना लिखना है वो जनपद पंचायत सोनहत के एक कर्मचारी को लिखना है, जिसमें जनपद सीईओ का घोर लापरवाही था, जिसका खामियाजा आज पूरे सोनहत विकासखंड के जनता को भुगतना पड़ रहा है। देखा जाए तो लगातार इसका दर बढ़ते जा रहा है, लगातार जनपद के कर्मचारी पॉजिटिव आ रहे हैं। इसमें घोर लापरवाही जनपद सीईओ की है और जनपद सीईओ के ऊपर जांच कर इनके ऊपर कार्रवाई होना चाहिए।